जय जोहार संगवारी हो, आज हमन आप मन ल लेके आए हवन छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के ऑफिस पेंशनबाड़ा रायपुर में। ये मुख्य द्वार हे अउ एकर अंदर छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के जम्मो ऑफिस मन हवय। रास्ता थोड़ा सा लंबा हे, एला देखे में लगे नहीं कि ये माध्यमिक शिक्षा मंडल ऑफिस के मुख्य द्वार हे, काबर कि अगल-बगल में बहुत सारा पेड़-पौधा हे, अंदर जंगल टाइप से लगथे, लेकिन यही हरे छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के मुख्य ऑफिस, जिहां आप देख सकत हव बहुत संख्या में मोटरसाइकिल अउ कार वगैरह खड़े हवय। यहाँ माध्यमिक शिक्षा मंडल में पूरा छत्तीसगढ़ राज्य के स्कूल शिक्षा से संबंधित जम्मो काम होथे, जेकर लिए अपन काम ला करवाए बर स्कूल शिक्षा विभाग के छत्तीसगढ़ भर के जम्मो सदस्य मन यहाँ आथे अउ अपन स्कूल शिक्षा से संबंधित काम ला करवाथे। ये हरे संयुक्त ऑफिस। आप मन ला अब ये पूरा ऑफिस के कौन-कौन हिस्सा हे, ओला देखाबो। ये जो सामने दिखत हे, ये हरे छत्तीसगढ़ पाठ्य पुस्तक मंडल के मुख्य कार्यालय हे। छत्तीसगढ़ पाठ्य पुस्तक निगम, जिहां से छत्तीसगढ़ में स्कूल शिक्षा से संबंधित जम्मो पुस्तक स्कूल मन में पहुंचाए जाथे। यहाँ से पुस्तक मन के प्रकाशन कैसे होना हे, एकर लेखा जोखा होथे। ये हरे स्कूल शिक्षा विभाग के पाठ्य पुस्तक निगम के कार्यालय। अब ये जो सामने आप मन देखत हव, वो हरे माध्यमिक शिक्षा मंडल के मुख्य ऑफिस, जे ह बहुत बड़े हवय। अब ये ह मुख्य ऑफिस हे, एकर साथ में स्कूल शिक्षा से संबंधित अउ अलग-अलग विभाग के अलग-अलग ऑफिस हवय। ये हरे मुख्य ऑफिस, जेला आप एकर लोगो कहीं भी स्कूल शिक्षा विभाग के में लगे रहिथे। ये हरे मुख्य ऑफिस। ये पूरा कैंपस में बहुत सारा ऑफिस हवय। ये जो आप मन देखत हव, ये हरे प्रांतीय कार्यालय शिक्षक संघ के। जम्मो छत्तीसगढ़ राज्य के शिक्षक संघ के ये कार्यालय हवय। यहाँ शिक्षक संघ वाले मन अपन जो भी काम हे, ओला आके यहाँ करथे। यही अंदर में यूको बैंक के एक शाखा हे, साथ में हनुमान जी के बहुत सुंदर मंदिर हे एकर अंदर परिसर में। काबर कि आवासीय परिसर हे, तो यहाँ पूजा पाठ भी लगे रहिथे, जेकर लिए माता जी के अउ हनुमान जी महाराज के सुंदर मंदिर बने हुए हे। ये जो ऑफिस हे, वो हवय परीक्षा कक्ष। यहाँ परीक्षा से संबंधित जम्मो कागजी कार्यवाही जो होना रहिथे, वो यहीं से होथे। एकर अलग-अलग डिपार्ट हवय हर जिला के, जिहाँ अपन-अपन विभाग के अनुसार परीक्षा से संबंधित जम्मो कार्य ह होथे। अउ एकरे अंदर में आनंद नगर के डाकघर भी हवय। संगवारी हो, हमन अभी एकर अंदर नइ गेन ऑफिस के, काबर ये सरकारी ऑफिस हे। अउ इहाँ के परमिशन लेल परत होही, जे हमन अभी नइ ले हन, जेकर कारण हमन अंदर के हिस्सा ला आप मन ला नइ देखा पातन, लेकिन अगले वीडियो में आप मन ला अंदर के हिस्सा ला भी देखाबो। अउ एकर अउ जो जानकारी हे, ओला देबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।